जुलही जुलहा हे। हाँ जी। जुलही जुलहा का अर्थ होथे भैया हो? सबसे बराबर मिलना जुलना, सबसे बराबर प्रेम करना। हाँ जी। ककरो से बैर भाव, ईर्ष्या, द्वेष, छल कपट त्याग करके आपसी व्यवहार ला बनाए रखना, इही ल कथे मेल जोल, जुलही जुलहा। हाँ। हमन असने आज मेल जोल बना के रखत हन, नइ रख सकत हन दादा। हाँ, हमन ला भरमा दे। हम क्या हैं, तो हम कहा क्या हैं कथे, तो हमन कथन हम हिंदू हैं। वाह भाई। एक झन कहत हम मुसलमान हैं। हाँ जी। अउ नीरू नीमा मन मंदिर में घला चल दे पूजा पाठ करे बर। सदाशिव भगवान शंकर के मन परम भक्त रहिन। हाँ जी। तो कभी कभी वही महादेव, वही मोहम्मद कहिके ना, ये मन मजार में घला चल दे, मस्जिद में भी चल दे। हाँ जी। एला कथे पूजा पाठ के सरल विधि नियम। हाँ। ये मन ओइसना ज्यादा कट्टरवादी नहीं रहिन। हाँ जी। तो सबसे रहिए, सबसे बसिए, सबकी लीजिए नाम। हाँ जी, हाँ जी कहते रहो, रहिए अपना धाम। अइसने व्यवहार करिस नीरू नीमा मन ना, त काशीपुर के पंडा पुजारी मन कहाय, इनको काशीपुरी में रहने की कोई अधिकार नहीं है। वाह भाई। जाना है तो मंदिर जाए। हाँ जी। और नहीं जाना है तो मस्जिद जाए, एक तरफ जाए। ये मन दोनों डहर ला जपत हे कहा। हाँ भाई। ये मन दोनों झन ला जपत हे। हाँ। माने नीरू नीमा मन अइसने भक्ति करके कहत हे मन तपत हे। वाह भाई। ये मन ला नहीं रखना हे काशीपुर में, हटाबो। हाँ जी। कोनो कहे मारो, कोनो खेदो। कोई कहे नीरू नीमा को मारो या हटाओ। काशीपुर के भगाबो एला भैया। नहीं राखन इहाँ गा नीरू नीमा ला भाई, नहीं राखन इहाँ गा नीरू नीमा ला भाई, नीरू नीमा ला गा, नीरू नीमा ला गा, नहीं राखन इहाँ भाई, नीरू नीमा ला गा, नीरू नीमा ला गा, नहीं राखन इहाँ भाई। काशी नगरी से नीरू नीमा को हटना पड़ेगा। हाँ। बहुत दुख दिस। सहज म नइ भागिच ना, इकर तरिया डबरी ल बंद कर दिस। वाह भाई। हाट बाजार, सौदाबाजी, हाँ जी। सब बंद हो गे। हाँ। कहाँ जाए बिचारी बिचारा मन, बताओ अब। नीमा बिचारी रोज के पूजा पाठ करने वाली हे, आत्मा रोवत हे। हाँ। नहावन नइ देवत तरिया म, त बिचारी के पूजा पाठ नइ होवत। वाह भाई। एक दिन नीरू उदास रहय तो नीरू पूछिस, कस नीमा, हाँ जी। ये का हाल बना ले हस? देखन हो, हमर पूजा पाठ नइ बनत हे। हाँ जी। काबर तरिया डबरी ल ब्रेक कर दिस, नहावन नइ देवत हे, बिना नहाए मैं कइसे पूजा करंव? हाँ। नीरू कथे, नीमा, पूजा करे बर नहाना कोई जरूरी नइ हे पगली। हाँ जी। पूजा के लिए नहाना कोई जरूरी नहीं है। हाँ जी। आई, कइसे जरूरी नइ हे हो? कइसे भाई? एको घा भागवत सुने जाथस? हाँ भाई। एको घा कथा पुराण सुने जाथस? हाँ, जाथंव तो। हाँ जी। त कथा पुराण भागवत बाचने वाला पंडित मन का करथे देखे हस? का भाई? अपन ह नहा के आथे। हाँ। अउ 33 कोटि देवता मन ल नेवता देवत घला आथे। वाह भाई। अउ 33 कोटि देवता आथे। हाँ जी। त एको झन देवता मन ल धर के तरिया म लेगथे नहवाए बर? नइ लेगय भाई। हाँ, नइ त लेगय। हाँ जी। त कइसे करथे? कइसे? एक लोटा पानी ल मंगाथे। हाँ। अउ दूबी ल अइसे बोरत जाथे। हाँ जी। गंगा जलम समर्पयामि कहिके चारों मुड़ा छींट देथे, तहाँ 33 कोटि देवता मन नहा। हाँ जी। होथे नहीं अइसने पूजा पाठ? होथे भाई। अउ लोटा पानी सिराय नहीं हे, 33 कोटि देवता मन नहा डरिस। वाह भाई। गंगा जलम समर्पयामि किहिस तहाँ। हाँ जी। तहाँ पूजा पाठ बन जथे नीमा। हाँ। आई, अपने बाती ला कहत अरे, ये पूजा पाठ करत बन गे। हाँ। त नीमा कथे जी, फूल चढ़ाए बिना पूजा कइसे होही? फूल चढ़ाए बिना पूजा कइसे बनही? त नीरू कथे, कस वो नीमा। हाँ जी। भगवान म फूल चढ़ाना कहाँ तक सत्य हे, कहाँ तक झूठ हे, जानथस? बता ना भाई। ए दिखावा। जइसे ये प्रकृति रूपी दुर्गा, हाँ जी। कृपा करिस तो धरती म फूल पेड़ हा फूले हे। हाँ। झन अपनेपन फूले हे। ये प्रकृति रूपी दुर्गा हा शिव पूजा के लिए ये फूल ला खिलाए हे। हाँ जी। आओ। त ये फूल हा के दिन ले फूले रही बता? के दिन ले भाई? अरे फूले तो नहीं रहे दादा, झरही। हाँ जी। अब बताने वाले मन का बताए? का भाई? शिव पुराण सुने ल जाबे, शिव पुराण वाला मन कथे। हाँ जी। आए मेरे प्यारे सज्जनों, धरती में जितने भी कंकर है, इन सब में भगवान शंकर है। हमन इही सदाशिव मानथन। हाँ जी। हाँ। उंकरे कहे ल मानथन। हाँ। कि वाकई म जतके भी संसार म कंकर हे, सब म भगवान शंकर हे। रामायण भी कहे कि सिया राम मैं सब जग जानी, करऊं प्रणाम जोर जुग पानी। संसार म कोई अइसे जगह खाली नहीं हे जेमे राम नहीं होही, सब जगह हे सिया राम। तब फूल पेड़ के तरी म तो घला कंकर हे, उहू मेर शंकर हे। हाँ जी। तब फूल ह फूले नहीं रहा दादा हो, वो आज नहीं तो कल झरही। हाँ। अउ झरही तेन ह तोर ऊपर चढ़ही, झन मोर ऊपर चढ़ही। एक कनी तर्क करके देखा। हाँ जी। फूल पत्र चढ़ाने वाले विद्वान मन, भाई फूल पेड़ के तरी म घला कंकर हे। हाँ। अउ उहू में शंकर हे। हाँ जी। तब फूल ह आज नहीं तो कल झरही। हाँ जी। झरही कब? कब भाई? तो शिवत्व होही तब। हाँ जी। माने सत्य होही तब। हाँ। सत्य होना माने फर लगना। हाँ जी। उही ल कथे शिवत्व हो जाना। हाँ जी। झरही तेन ह सीधा शंकरेच म चढ़ही। हाँ भाई। झन मोर ऊपर चढ़ही, तोर ऊपर चढ़ही। कामा झरही? शंकर में चढ़ही भैया। या सिया राम ला मानत हो बेटा, त राम घला ह तो पेड़ के तरी म हवय ना। हाँ जी। त तोला चढ़ाए के जरूरत नहीं, वो ऑटोमेटिक चढ़े बर वो खिले हे। हाँ जी। अउ चढ़िहंच कि को संसार म प्रकृति रूपी दुर्गा से मिले। अरे सुंदर भेद, सुंदर भेद गावे गुरु ज्ञानी, गावे गुरु ज्ञानी भाई। सुंदर महिमा, सुंदर महिमा गावे गुरु ज्ञानी, गावे गुरु ज्ञानी भाई। बोलो साहेब को बंदगी। साहेब। एकर सेती से कहिस, एला मैं टोरे हंव, एला मैं लाए हंव, हाँ जी। एला मैं चढ़ाए हंव, हाँ। एला मैं नहवाए हंव, एला मैं दिया जलाए हंव। ए का ए? इही ह मैं नाम अहंकार ए। हाँ जी। तोर में अइसे का कुवत हे तेला बता। कोनो पेड़ में फूल खिला सकथस? नहीं भाई। लगा भले देबे। हाँ जी। हाँ, वो जामे हे तेमे ले उखाड़ के दूसर जगह लगा भले देबे। हाँ जी। लेकिन ओमा प्रकृति रूपी दुर्गा कृपा करही तब ना वो फूलही फरही गा। हाँ जी। हैं? तो आवा, ये माता दुर्गा अष्टंगी काली अनेक प्रकार के जो रूप हे, इही प्रकृति में समा हे। हाँ जी। अउ चढ़ेच खातिर बर ना, ये फूल ला, फल ला ऑटोमेटिक चढ़े बर बनाए हे। एला मैं टोरे हंव, मैं नहवाए हंव, मैं खवाए हंव, ये मैं नाम अहंकार। असने जादा करत रहिबे ना, तहूँ ला अहंकार हो जाही। हाँ। जइसे राजा दक्ष ल होय रिहिसे। हाँ जी। जेकर कथा से आप पूर्ण परिचित हव,